नमस्कार और जय जोहार, आप जम्मो संगवारी मन ला। मैं अभी हूँ आना बैठा हूँ तोला ट्रैक्टर में, वो गायक के जो है गांव में। और ये गाना तो आप मन ह सुने ही हो संगवारी, इंस्टाग्राम में बहुत रील बनत हे, बर बिहाव का भी सीजन चलत हे, तो जेखर घर भी बर बिहाव होवत हे, ये गाना ला बजावत हे, डीजे मन में बहुत चलत हे। तो ये गाना के जो है गायक के गांव में हूँ अभी, ये कौन से गांव में आया हूँ ओला आप मन ला बताहूँ और गायक के घर ला भी दिखाहूँ, तो बिल्कुल बने रहो हमर ये वीडियो में संगवारी हो। तो चलो ज़्यादा देर ना करते हुए सीधा मैं ये गांव ला आप मन ला दिखाता हूँ। तो ये रोड देख सकत हो आप मन ह, यही रोड से लगे हुए है ये गायक के घर ह। और ये आमा के पेड़ देखो, छोटे छोटे फरले हे और लइका मन ह चढ़त हे पेड़ म, रोवत घलोक हे, नान नान फरे हे, दिखाई देत होही आप मन ला, है दे। और ये तरफ घर बनत हे, वो तरफ डोंगरी पहाड़ हे, काफ़ी ऊंचा पहाड़ हे, है दे। ये तरफ से अभी हमन आए हन, पानी टंकी भी हे आगू में। तो चलो अब आप मन ला दिखाता हूँ जो सुपरहिट गाना है आना बैठा हूँ तोला ट्रैक्टर में वो करके। तो गायक के घर ये आगू में भैया है गायक सुखलाल यादव जी, एखर मन के गाना काफ़ी हिट चलत अभी। ये हरे उखर मन के घर, ये दे देख सकत हो आप मन ह। और ये यादव जी सुपर डुपर हिट गाना आना बैठा हूँ तोला ट्रैक्टर में वो। भैया का कहना चाहू, आप मन के गाना सुपर हिट चलत अभी? आपके माध्यम से दर्शकों को भी बताना चाहूँ भैया, बहुत बहुत वो दें अब और लाइक करें, सब्सक्राइब करें और भाई आप भैया के भी चैनल ला थोड़ा जी आगे बढ़ाओ भाई। जी, तो ट्रैक्टर आना बैठा हूँ तोला ट्रैक्टर में वो के अपार सफलता के बाद अउ गाना लात हो नहीं? हाँ, लात हूँ भैया। लात है ना? पार्ट 2 है और हैंडपंप वाली, ये दोनों ज्वाइंट में है। ज्वाइंट में यही इसे कहा थे। तो आप मन के घर यही हरे भैया? हाँ भैया, यही है मोर हाँ। भैया। तो देख सकत हो ये भैया के घर यही हरे और ये गुड़िया मन हा। ये छोटे बहिन है। अच्छा, ये छोटे बहिनी हरे। ये तीन बच्ची है। अच्छा, ये आपके बेटी हरे ना? का नाम है गुड़िया तोर? नीलू। नीलू। अच्छा, और ये बहन है, छोटे बहन। अच्छा, तोर का नाम है जी? राजकुमार। राजकुमार। अच्छा, राजकुमार। तो आप मन के के झन लोग लइका है भैया? भैया मोर दो जन है, एक लड़की और एक लड़का, और ये है अच्छा, ये विराट। विराट। जय जोहार सब झन ला। जय जोहार भाई। तो आप मन के पापा के जो है गाना हा सुपर डुपर हिट चलत हे, का बोलना चाहबे? का बताऊं भैया, अब मतलब कि कई झन सुने न मिलथे। मतलब डीजे में तो बहुत लगथे, सब झन जाथन शादी ब्याह में तो सुने न मिलथे बिल्कुल। जी। बहुत अच्छा लगथे भैया सुने में यार। आगे, आगे। हाँ जी, जी। आओ, आओ। तो ते का बोलना चाहबे भैया, छत्तीसगढ़ ले आहस ते, हाँ, ये का बोलूं भैया, भैया से मिल के बहुत बढ़िया लगिस। है नहीं? अब सुने रहेन गाना बस में, आज भैया सन देखे ला मिल गए और भैया सन मिले के बहुत सौभाग्य के बात है। जी, मैं आप मन ला बता देना चाहत हूँ संगवारी हो, ये गांव हरे परसा टोला, मध्य प्रदेश, अनूपपुर जिला में पड़थे। कैसे भैया, सही बोले नहीं? सही है। आप मन के का नाम है? मेरा नाम है राजकुमार वालरे। जी, आप मन भी कलाकार हो? कलाकार नहीं है भैया मैं। तो साथ में। अच्छा, तो का बोलना चाहो, आपके साथी के गाना एकदम सुपर डुपर हिट चलत अभी, डीजे मन में बर बिहाव चलत अभी, और इंस्टाग्राम में एकदम रील बने हैं, का बोलबे? इसके बाद मैं भैया, मैं धन्यवाद देता हूँ इसके गाना सुखलाल यादव का कि फॉर्मेट इस टाइम फॉर्मेट चल रहा है। जी, जी। इसलिए मैं सुखलाल यादव से बोल रहा हूँ कि आपका ऐसा स्वभाव भी बढ़िया एक नंबर चले, आप जैसे गाना और हिट करें। जी। मेरा यही कहना है, दुआ है। जी, जी, ठीक, ठीक। तो आप मन ला मैं बताया हाँ संगवारी हो, परसा टोला गाँव, जिला अनूपपुर, मध्य प्रदेश। और इखर मन के लोक सांस्कृतिक संस्था के नाम ये हरे, ये नाम से चलथे। और इखर घर आप मन ला दिखात हन ये दे। तो ये दे इखर मन के यही घर हरे, आंगन, सामने घर के आंगन हरे। अब ये सीट लगे हे खपरा वाला, ये छानी देख सकत हो आप मन ह। यादव जी के पत्नी हरे, कपड़ा धोवत अभी। तो बाहर से ही देखो और अंदर आप मन ला अभी नहीं दिखा सको मैं ह। ये दे, तो देखो ये घर में ही रहिथे मन ह, ये घर में रह के अपन जीवन यापन करथे सुखलाल यादव जी पूरा परिवार सहित। बारी टाइप के हवे, मैं दे दिखात हूँ आप मन ला, एकदम रोड से लगे हुए है। तो आप मन भी ये गाना ला सुने हो जरूर, और सुने नहीं हो तो एक बार जरूर यूट्यूब में सर्च मार के देखो आप मन ह, ठीक है। पपीता के पेड़ घलो के आगू में। तो आप मन ह देखत रहे हो इंखर मन के घर ला, आप मन ला दिखात हों मैं ह एक बार अउ देख लो। अरे, ये देखो, सुखलाल यादव जी घर आना, बैठाहूँ तोला ट्रैक्टर में वो। नइ बैठों टूरा तोर ट्रैक्टर में गा, ऐसे गाथे। ठीक है, तो संगवारी हो, आप मन ह ये गायक के घर ला भी देख रहे हो, एकर परिवार वाले से मिल गए हो, तो कैसे लगिस जरूर कमेंट करके बताओ। एक साथ में वीडियो ला आखिरी करता हूँ, देखत रहो हमारे चैनल। ठीक है।